इब सारे काम बढ़िया हो रहे हैं, अर ब्याह करके इस गाम में नहीं रहणा आपां ने। कड़े जागी गाम ने छोड़ के? बढ़िया किते शहर में लेवांगे मकान, ओड़े रहवांगे, के है इस गाम में? गाम में यार माँ बाबू रहे, इब तू न्यू बता, एक तो इब ब्याह की हाँ ए ना हो रही, उन तै बातें ना करी मन्ने, तू सपने ले रही बाहर जाण के। मतलब, जै वे नाट गे तो ब्याह कोनी करे? अरे ब्याह खातर तो मना लूंगा, तेरी ये शर्त कौन मानेगा? मेरा बाबू कोन्या जाण दे आड़े तै किते भी। तो रह के रहा गाम में, न्यू बता, सारे तो पुराणे बुढ़ड़े थारे मर लिए, सारे म्हारे मर लिए, दो बुड्ढा बुड्ढी हैं तेरे माँ बाप, उनने अपणे गेले ले चालांगे। एक और बैठ्या करना है, जै इसा काम कर दिया ना, गाम में आण के भी चोर हो जावांगे। सब क्यां पे कुंडली मार लेगा, किम्मे कोनी आण देगा हाथ। फिर साचली बात कह दे, तन्ने धन दौलत तै प्यार है, मेरे तै प्यार कोनी। ओ मेरी माँ, तेरे कोनी समझ में आवै किम्मे भी। गाम में जो जमीन है ना, या तन्ने न्यूए पड़ी लागे है, इसकी कीमत सुनेगी ना, तेरी आंख चौंध जाएंगी। तो फिर जमीन बेच दे। के के कराओगी? मंडप ताईं तो पहुंची कोन्या है, खूंटे पे पहले सोचण लाग रही नई नई। फिर के गलत बोलूं हूँ? अपणे भविष्य की सोचदी होंगी, तै देश की सोचण लाग रहा है। रजनी, मन्ने देख पहले कही थी तेरे तै, मैं उन म्ह का ना हूँ जो अगले का हाथ पकड़ ले अर गेलड़े ने छोड़ दे। मेरे खातर हर रिश्ता मायने राखे है अर सारे रिश्ता की मर्यादा जाणू हूँ मैं। तो एक भी रिश्ता मेरे तै दूर कोनी जा, अर ना मैं इसा कोई रिश्ता अपणाया करूँ जिसतै दूसरे कै ठोकर मारणी पड़े। मारण लाग रहा है ठोकर, मेरी भावना के ठेस पहुंचाण लाग रहा है। या ठोकर कित मारी है? मैं तो तेरे तै समझाण लाग रहा हूँ, जिस ढाल मैं चाल रहा हूँ, उस ढाल तू चाल ले। फिर थोड़ा बहुत मन्ने भी समझ ले, बाकी करणा तन्ने वो ही है जो तेरे मन में आवेगी, मेरी के मानना है, ठीक सै? समझण की उम्र आओगी ना, जद मैं समझ लूंगा। इब्बे मैं बालक सूं, अर जद तेरे बालक हो जाए ना, जद तू कर लिए जो तन्ने करणा है। आए काकी, भीतर ने बैठ जाए दे, क्यूकर देहळियां में बैठ गई? क्यां तै, मैं के बिराणे घर में आ रही हूँ, अपणा ही तो घर सै। तो फिर अपणा घर जब तो कहूँ, सुथरा ढाल बैठा कर, सुथरा ढाल सेवा करवाया कर। इब कोई बाहर तै आ गया, के देखेगा अर के सोचेगा? किम्मे देखे जाओ, किम्मे सोचे जाओ, दुनिया का के है, दुनिया की तो मुंह जितनी बात सै, सबकी नहीं सुण्या करदे। आंटी, कई बारी कह ली, ढंग के सूट पहर लिया करो आप। हाय बेबे, बुढ़ापा में और किसे के सूट पहरां मधु, बतेरे सुथरे पहर रही हूँ। ए मधु, मन्ने तो कई बै कह ली मानते ही, मेरी मानती ए कोन्या। उम्र होया करे ओढ़ण पहरण की भी, इब तो थारे दिन सैं ओढ़ण पहरण के, थम पहरो। आंटी, थम भी कति मेरी माँ की ढाले बोलो हो, इसने भी मैं कह कह के छिक ली, माने ही कोनी मेरी बात, ये पहरी जागी घिसे पिटे सूट। ए बावली बेटी, जिस माँ की बेटी सवासण हो जा ना, तो वा सब किम्मे भूल जाया करे सै। अर मैं थोड़ी देर पहले के कहूँ थी, म्हारे दिन जा लिए, इब तो थारे दिन सैं। क्यां में जा लिए माँ, किसी बात कहण लाग रही है? के थारे दांत पड़ गए? दांत पड़ जाएंगे जब तो जमाए खाट में बैठ जाएंगी, हांडूं फिरूं तो सूं थोड़ी बहुत। ये ना माने बेबे, इनकी तो ये बात रहे सब। बेबे, एक काम करो, दोनों जणी मन्ने साड़ी ल्या दे सुथरी सुथरी। हाँ, तो ले वो बांध के हांडूंगी। ठीक आंटी, बदनाम तो हो लिए। आजा, आज तेरी आईब्रो मैं ही बनाऊंगी। ए बावली बेटी, ये बहू का देख कोड कोड घास उग रहा, इसका पाड़ दे, मेरा पैंडा छोड़ दे। चाल ए अनीता, तेरे तै बात करनी सै 2 मिनट। आज। तम पाड़ लो आपस में दोनों की। इस डाढ़ी डूढ़ी ने बणा के राख्या कर, उम्र तै ही बड्डा दिखण लग गया सै। इतनी तो बड्डी भी ना बाबू, क्रेज चल रहा है यो तो आजकल। बड्डी कौन है? बाबा बरगी शकल हो रही तेरी। देश में राज्य बाब्यां का है, बाबा बन जाऊंगा, के बात होगी? सुना के? हाँ। ले रे, कुर्सी दे तेरी काकी ने। मेरी बात सुन ले, आज तो सारे इकट्ठे हो रहे हैं और बात कर लो थम। मन्ने के बात करनी सै, मेरी हिम्मत कोन्या, अर मन्ने आवै शर्म, तू ये देख ले। के बात है, ये मेरे तै बात भी लकोण लाग गे के? बात लकोण ते कोन्या जी, बस हिम्मत ना बनती आप तै कुछ कहण की। तू ए कह दे नै, अक मेरे स्यामी बात मारणी आवै तन्ने। मन्ने तो तेरे ती भी कही थी कई बार, इब कर लूंगी बात। बात इसी है बेबे अनीता, मैं न्यू सोचूं हूँ, मधु मेरे घर में रह जा। हाँ माँ, कति एक नंबर की बात कही, मैं भी न्यू ए चाहूँ थी। बस मधु तै और पूछ लो, या के चाहवै है। जै खीनू जिंदा होता, तो इस दोस्ती ने रिश्तेदारी में कदे की बदल देता। इब तो ठाट थारी सै, थम बताओ। हाँ बेबे, बता अनीता। मैं के बता दूं, बता दी थमने। ना तो आपां पहले अलग थे अर ना इब। मेरी तो चिंता और मिट जाएगी, जब मधु इस घर में आ जाएगी तो बहू बन के। ठीक सै तो जी, घर परिवार में सलाह कर ल्यां हाँ, अर फिर आप धोरै बेरा पहुंचा देंगे। सलाह के करणी है बाबू, शुभ काम में किसी देरी। सोनू आपकी बात टाले कोनी ना, करो ब्याह की तैयारी, मैं कोट पैंट का जुगाड़ करूँ उसका। मधु। हाँ माँ। बेटी, यो तेरी चाची शीला का ब्लाउज ढीला रह गया थोड़ा सा, नू कहती थोड़ी फिटिंग और मार देगी। उस चाची का भी बेरा ना पड़ता माँ नाप का, कदे तो वा पतली हो जाए, कदे पतली हो रही सै। और बेटा, एक बात पूछूं तेरे ते? हाँ माँ। तू ये रिश्ता तै खुश तो सै ना? माँ, तू या बात क्यां तै पूछे है? बेटा, ज्यां तै पूछूं हूँ, कदे मैं हाँ भर आई हूँ अर तेरे मन में सोनू ना हो। माँ, अगर इसी बात होंदी ना, तो जब थम सारे बात करो थे, मैं जब भी मना कर देती। फिर भी मेरे मन में या बात आ गई थी our new सोचूं थी, कदे मधु मन में न्यू सोच गई हो अक मेरे सिर पर बाप कोनी, अर माँ ने जो फैसला लिया है उसमें हाँ भर दूँ। अर मैं तो न्यू सोच के भी हाँ भर के आई हूँ, थम बचपन के दोस्त हो अर आगे जिंदगी में खुश रहोगे बेटा, ज्यां तै। अर तेरी खुशी तै बढ़ के मेरे खातर और सै भी के। बस तो माँ, तेरी खुशी तै बढ़ के मेरे खातर भी कुछ कोनी। मेरी लाडो तै मन्ने यही उम्मीद थी। बहू तो कह दी डांगरां ने संभाल लेगी। कह तो दी, संभाल लेगी वा आपे। सोनू रे, सोनू। इन्हें के सुणा सै? चाल एक बाजार में जावां हम, तेरा नाप भी दवा आवां। क्यां का नाप दवाओगे बाबू? मेरे पै लत्ते की कमी है? भतेरे ले रहा हूँ मैं। अरे बेरा हमने, तेरे पै लत्ते की कमी कोनी, फिर ब्याह में तो चाहिए सै, कोट पैंट का नेप दिया जा कागन। तेरी माँ ठीक कहन लग रही है, अपनी पसंद के लिया ना, पाछे नू कहेगा अक मेरे ब्याह में इसे इसे लत्ते लिए आए। और के, इसके चलत रहा का भी कोनी बेरा। बाबू, तुम पागल पुगल हो रहे हो के? सवेरे पहले किमे खा पी लिया? क्यां तै? क्यां तै? किसका ब्याह? तेरा। और के तेरे बाप का करवाण जा सूं? तो बाप का करवा ले वहाँ, मैं तो कराऊं कोनी। घणी बकवास करने की जरूरत ना सै, समझ गया? तेरा रिश्ता पक्का कर दिया हमने। बाबू, ये उल्टी उल्टी बात ना करे मेरे आगे, ठीक सै? रिश्ता पक्का कर दिया। किस तै बात करण लाग रहा सै? तू है पाया मने के? चुपचाप आगे आगे हो ले। माँ, इन चीजां की जबरदस्ती ना होया करे। थम मेरे तै बूझ तो लेंदे कम तै कम। हाँ भाई, तेरे तै बूझ के हम छोरी देखण जावांगे, म्हारे कोन्या या रिवाज। अर ब्याह टेक दिया हमने, बोली बूच बना रहा तू। अर इतना बड्डा हो गया के तू म्हारे फैसले नाटेगा? आगे हो ले चल। बाबू, मजाक करता कोनी, मेरे पै ब्याह कोनी कराया जा। हो भाई, के कहण लाग रहा तू? तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, के तो यो ब्याह कर ले, ना स्याणी एक काम कर, रस्सी ठा ले अर चल, दोनों फांसी पे लटकांगे। कोन्या जीणा हमने। अरे बिना बाप की छोरी सै, के इज्जत रह जाएगी म्हारी? जै तन्ने म्हारी खराब माटी करवाणी सै ना, तो उससे पहले हम दोनों जाके फूक आइए। उसके पाछे चाहे तू किम्मे करिए, कोई रोकणिया टोकणिया कोन्या। चल स्याणी। सही कहा बेटा। हम तो मर जावां तो ठीक सै, इसी औलाद तै बढ़िया। चल। फोड़ेगा। तेरे जिसा माणस भी नहीं देख्या। कोई तो बहकदे कदमां नै रोक्या करे, तू जाणबूझ के गेरै मन्नै। पाणी में गिरदी तो डूबूं अर आड़े तू जाणबूझ के तोड़ूं मन्नै। के हो रहा, भुंडा मुंह क्यों कर रहा है? कोन्या पड़ी। के हो गया? बोलदा क्यां तै कोनी? होया तो बहुत कुछ है, फिर मन्ने तेरे पर भरोसा है, तू अपना आप ने संभाल लेगी। तू बहुत मजबूत है, बस मैं ही कोनी। के बोलण लाग रहा है? मेरे तो ये अलझ पलझ बात समझ में ना आंदी तेरी। ब्याह की बात करण गया था, कर ली? कर ली। मेरे बाबू ने किसी और गेल्या। तू के बोलण लाग रहा था? नू भी बेरा है, तू किसी और का नहीं हो सकता, तू सिर्फ मेरा है। सुन गई? रजनी, माँ बाप में कै अर तेरे में कै, मन्ने एक ए चीज चुननी पड़ेगी। तो तू बता, किसने चुनूं? तेरे कानी आऊंगा तो वे मरेंगे, और उन कानी जाऊंगा तो तू मरेगी। फिर तन्ने यो ही फैसला लिया अक मैं मर जाऊं, यो ही प्यार था? उनने जिंदगी दी है यार, उनने खुशी ना दे सकता तो मौत कुकर दे दूं, और जब मर भी गए तो मैं सारी जिंदगी कुकर खुश रह लूँगा? तू खुद चाहो है अपने रिश्ते के कारण किसे की जिंदगी जावे। मानूं हूँ अक मेरा यो सपना कोनी, मेरी वजह ते किसे की मौत हो, किसे की जिंदगी बर्बाद हो। फेर तन्ने अच्छा भला बेरा है, तेरे सिवा मेरे पास है ही के? मेरा पूरा परिवार तू है, और जे तू ही छोड़ के चला जागा, तो मेरे जीवन का के रहा है? मैं तन्ने धोखा कोनी दे रहा रजनी, मैं तो तेरे तै पूछण आया हूँ, अक इन दोनों में कोई चुनना हो तो किसने चुनूं? है कोई जवाब? जे तन्ने माँ बाप ए चुनने थे, तो मेरा हाथ क्यों पकड़या था? क्यों दिखाए थे झूठे सपने? अर वे माँ बाप किस काम के, जो अपनी औलाद की खुशी नहीं देख सकते? सोनू, इसते बढ़िया तो तू मेरी घेटी बोच देंदा। कम ते कम दोबारा तो यो महसूस कोनी और दोबारा तो यो कोनी देखना पड़े कि मैं अनाथ हूँ, मेरे किमे कोनी। मेरा तो बेरा ना किसा बुद्धू राम सा देवर है, होना तो उसने चाहिए आड़े, अर बैठी मैं हूँ। खैर कोई बात ना, आ जागा थोड़ी हाण में, नया नया ब्याह होया है ना, दोस्तां गेल्या पार्टी करण चला गया होगा। दीदी, पार्टी तो कल भी उसके थी, के आज ए जरूरी थी? इतना दिमाग हो तो सारी ने बात ठीक हो जा। शर्माना तो तन्ने चाहिए, अर शर्मांदा हांडै है वो। हाँ, वे तो पहला भी न्यूए शर्माया करते जब मैं घर आया करती। पहला की बात और थी, पर इब तन्ने समझाण लाग रही हूँ, कति खेंच के लिए, मुट्ठी तै बाहर मत ना जाण दिए। देख तेरे जेठ की हालत किसी कर राखी है मन्ने। अर उसने देख ले, किसा राजा बण्या हांडै है। अर जै मधु तन्ने भी काबू में नी करया ने, फिर सारी उम्र भुगते जाइए। अर मैं जाऊँ हूँ, माँ तै फोन करवाऊँ हूँ, कित रह गया वो। के बात देवर, मैं तन्ने सोची तू बाहर जा रहा है, आड़े क्यां बैठा है? और कित जाऊं? भीतर जा, मेरी दुरानी बाट देखण लाग रही। तन्ने तो रिश्ता मान्या भाभी, मैं इस रिश्ता ने कोनी मानदा। आ बहू कोनी, जबरदस्ती है, जिसके गेल्या मैं थमने बांध दिया। एक बार भी किसे ने मेरे तै न्यू ना बूझी, अक सोनू तू के चाहवै है, तेरे मन में के है। बस आप्यां ने फैसला कर लिया। अच्छा, जो बचपन तै लेकर आज तई था, फिर वो के था? हमने तो थारे कानी देख के रिश्ता करया था। कुछ ना था। कुछ ना था? क्यों कुछ ना था? खूब हांस्या बोल्या करता, खूब कट्ठा आया जाया करते। ब्याह तै पहले तो पूरा राजी था तू उसकी गेल्या, इब इसा के हो गया? जै किमे मन में बात सै तो साफ साफ बता दे। इसी कुछ बात ना थी भाभी। बोलना बतलाण का मतलब यो ना हुंदा कि ब्याह कर ले उसके गेल्या। जै मन्ने उसके गेल्या ब्याह करना हुंदा, तो के मैं एक बार भी तेरे तै न्यू कोनी कहूँगा, अक मधु गेल्या मेरा ब्याह करा दो? देख देवर, इन बातां में इब किमे आणी जाणी कोन्या। इब तेरा ब्याह हो गया, अपना घर बसा। मेरे तै के कहो हो, थम ल्याए थे ना उसने, तो राख लियो इब अपनी ने। मेरे तै कोई उम्मीद ना राखियो। तो मेरे जीवन में मन्ने के करना है, सारा बेरा है। तो हम ल्याए थे तो के गलत ल्याए थे? देख किसा मुंह बना के चाल पड़ा। बेरा ना इसके मन में चाल के रहा है, समझ में ना आ रही। वो, तू बैठ ले, मन्ने काम है, मैं फेर आ जाऊंगा। माँ तै तो मिल जाओ एक बार। हाँ, तो माँ तै के मिलना लाग रहा है, तन्ने मिलाण ल्याया था, तू मिल ले। काम बाद में कर लियो, माँ के सोचेगी, न्यू अच्छा थोड़ी लागे है, आप बाहर ते उल्टे चले जाओगे तो। तो कह दिए उनते, काम था उनने, छोड़ के चले गए। माँ। मधु, ठीक सै बेटा? ठीक हूँ, तू बता। मैं तो ठीक सूं। और बटेऊ, बटेऊ कड़े रह गया? वे शाम नै आ जावेंगे मन्ने लेण। इब उनने कुछ काम था तो बाहर ते चले गए। न्यू क्यूकर चला गया? कम तै कम मेरे तै तो मिल के जाणा था उसने। माँ, जरूरी काम आ गया था उनने, तो ज्यां तै चले गए वे जल्दी जल्दी में। कोई बात कोनी, शाम नै आ जाएंगे मन्नै लेण, जब मिल लिए तो। देख बेटा, किमे बात हो ना तो तू मन्नै बता दे। माँ, बेरा ना, मन्नै कुछ ठीक ना लगता। ठीक ना लगता? क्यों, किमे बात हुई है के? ना, मेरी तो कोई बात भी ना हुई है, पर सोनू ना तो मेरे तै ढंग तै बात करता। के बताऊँ, मेरे कुछ समझ में ना आ रहा। किमे काम की टेंशन होगी होगी, अर तू तो किसे नै किमे बेकाम नै कहवै भी कोन्या। चल ठीक सै माँ, बाकी तू बता, तू ठीक तो है ना? ठीक सी लाडो, बाकी तेरे जायां पाछै ना आंगण सूना तो हो गया मेरा। हरीश रे, हरीश। हाँ माँ। बाहर नै आ भाई एक बार। हाँ माँ। बहू कड़ै है? आड़े हूँ माँ। हाँ बेटा, वो रोशनी आली छोरी का ब्याह सै, उसका कन्यादान घाल कै आणा था। चले जाओ ना दोनों जणे, दो सूट धर आइयो अर कन्यादान घाल आइए बेटा, मेरा तो जाया कोनी जा। बात इसी है माँ, मैं जाऊंगा ना तो या नहीं जागी, अर या जागी तो मैं नहीं जाऊंगा। मेरे इसका सांग कोनी समझ में आवै। या के बात होई भाई? या ए बात सै माँ। सही कहा है। अरे तू आड़ै के करै है? उस बहू नै कोनी लेके आया? सांझ ताईं कौन बैठा रहेगा उड़ै? पर डटा नहीं गया इतनी बार तेरे तै, पातला पतंगे लाग रहे थे। भाई, मैं तो मेरी ससुराड़ में है ना, इतना डट के राजी हूँ जिसकी कोई भी हद नहीं। अर साली सब क्या गैल बतलाइए, शांति के साथ नाक तुम डांट दो। ओ भाई। दिक्कत के तेरै? तू चल्या जा, तू बतला लिए। मैं अर भाभी जा आवांगे कन्यादान घालण। ओ भाई रुक, तू तेरी खोर में ध्यान दे ले, मेरी खोर में ना चढ़ने की सोचै। हम आप चले जावांगे कन्यादान घालण, जाके उस बोड़िया नै ल्या। मजाक कर रहा थारा भाई तै, हम चले जांगे। यो तैयार ही हो गया था, बता। थम ए तो मजाक करो थे, मैं कोनी करदा। जाके ले आइए। अर किस टाइम चालना भाभी, मन्नै बता दिए तू। देखे, हद कर रहा है भाई यो छोरा, शर्म कोनी आंदी इसनै। यो जेठ ल्याण जागा के? कोई बात कोना माँ, मैं अर तेरा बेटा चले जां हां, मधु के गेल्यां भेज दिए उन्नै। ए उड़ै तो चली जागी, उ बहू नै छोड़ आया यो, अर इसनै कह सै यो ल्यावैगा जाके। दिमाग में फर्क हो गया के, चाल के रहा इसका दिमाग में? बेटा, मन्नै न्यू ए बचा राख्या सै यो, ना तेरा बाबू इसनै दे घिसड़ा लेगा, तोड़ के गेर देगा इसके हाड्डां नै, उन्नै बेरा लाग गया तो। तन्नै ब्याह में धोक दाव मरवाई थी कि नहीं माँ? आ होनी का पेट सै यो, कितनी ए धोक मरवा लो इसकी। मन्नै लागेगा चुरा पा गया, ब्याह पाछै तो उखड़या उखड़या बोलै सै यो। कंस सै यो। ले मैं ल्या के दूं वो सूट काढ के तन्नै। ले मैं कढवाऊं। इसनै गोडियां तलै नहीं दे लोगे ना, सारा कुणबा इतना मानने कोनी गा यो। मैं अपनी बर्बादी अपनी आंख्यां तै नहीं देख सकदी। वा जिंदी नहीं रहनी चाहिए। आप चिंता क्यों कर रहे हो? अपणे तो इसे इसे आदमी हैं, 5 मिनट में काम कर देंगे अर बेरा भी ना लागण दें। जितना बढ़िया काम करेगा उतना बढ़िया इनाम मिलेगा। बस काम जल्दी तै जल्दी होना चाहिए, भनक तक नहीं होनी चाहिए किसी नै। ठीक है। अपणा खुद का भी कमरा है जो थम आड़ै आके बैठे? बेरा मन्नै, अर तेरे आण तै पहले वो मेरा ही था। मेरा आण तै पहले का के मतलब है? वो तो इब भी आपका ही है। कमरा तो मेरा ही है, पर उस कमरे में जो इंसान है ना, वो मेरा कोनी। के मतलब? मतलब के होती? बता दी जो बात सै। बात ए तो ना बेरा मन्नै इतने दिन तै, मैं पूछण लाग रही हूँ। कोई गलती हुई मेरे पै? इब पूछै तू, ब्याह तै पहले क्यों बूझी? मन्नै नहीं पूछी तो थम बता देते। के बता देंदा? अर कौन सुणै था मेरी? तन्नै हाँ भर ली, माँ बाबू नै बात कर ली, बेटा किमे कह तो न्यू बोले फांसी खा जावांगे। तो ये बता दो मन्नै जो भी बात है, मैं सुणूंगी। सुणेगी? इन आंखां में देख, कदे तन्नै लाग्या है अक मैं तेरे तै प्यार करूं हूं? कदे भी मन्नै तेरे तै या चीज कही है अक मधु तू मन्नै पसंद थी? सिर्फ मजबूर करया गया हूं मैं। अर इब और मजबूर ना रह सकता। देख, मैं मानूं हूं जीवन के इस मोड़ पर खड़े हां अक सब कुछ बर्बाद होगा, लेकिन मैं खुश कोनी यार। मैं किसे और तै प्यार करूँ हूँ। बस या बात मैं किस ढाल कहंदा कि मेरे माँ बाप समझ ज्या तो आज आड़े कोनी आणे थे, ना यो सब कुछ होंदा। पर उनने अर थमने मिलके मेरी जिंदगी खराब कर दी। अर मैं हाथ जोड़ूं, जितना हो सके ना मेरे तै दूर रहा कर, क्योंकि मन्ने तेरे में ऐसा कुछ ना दिखता जो रजनी में दिखा है। रजनी ए मेरा सब कुछ है। मन्ने बहुत से वादे कर राखे हैं उसके साथ। जब मैं वे नहीं निभा सकता तो तेरे गेल्या के निभाऊंगा? तेरे तै करी हर बात मन्ने खोखली लागे है। तेरे में मन्ने अपना खातर कोई अपनापन ना दिखता। मन्ने कदे नुए फील कोनी होंदा तू मेरी है। अर वा इतनी दूर है मेरे तै, फिर भी बस उसे का ख्याल रह है। हर वक्त उसकी फिक्र रह है कि वा किस हाल में होगी। मन्ने उसके साथ इतना बड़ा धोखा कर दिया। उसका इस दुनिया में कोई कोन था, अनाथ थी बेचारी, अर उसने मेरे पै आँख बंद करके भरोसा करया। अर थारी वजह तै मैं कदे उस तै नजर मिलाण जोगा नहीं रह्या। जब थारा छोरा राजी ना था, तो जरूरी था के यो रिश्ता करना? मेरी छोरी की जिंदगी क्यों खराब कर दी थमने? हाँ, ठीक कहण लाग रही माँ मेरी काकी। सोनू ने मेरे ती भी कही थी, पर मेरी ये बताने की हिम्मत ना हुई। देख चौधरण, असल बात तो या सै, हमने बेरा ना थी घर में के चाल रहा के ना। अगर इसी कोई बात सै ना, तो हम सोनू ने समझावांगे। हाँ जी, इन बातां ने देखे तो गलती तो म्हारा छोरा की ए है, पर कोई बात ना, हाथ जोड़ के कहवां हाँ, हम सोनू ने समझावांगे, मान जाएगा हमारी बात वो। बालक बुद्धि है जी उसमें। ये बालक बुद्धि आली बात कोन्या जी, जब उसने साफ साफ कह ही दी अक मधु मेरे पसंद कोन्या, तो जबरदस्ती के रिश्ते ना चाल्या करें सै न्यू। फिर ये बात तो आपस में बैठ के सुलझाई जाएंगे जी। हम के राजी हाँ अक मधु दुखी रहे। और हमने तो इस बात का बेरा ए कोनी जी, इनकी के बात चाली सै, के ना चाली सै। इब आपने बेरा सै, म्हारा धोरे तो बैठे कोनी वो, जब बैठ जा तो हमने बेरा लागे इन बातां का। वो तो धोरे कोनी बैठे, मधु तो थारे स्यामी रहवै सै। मधु ने भी कोनी बताई जी, म्हारी कोना गलती। थारी गलती कोन्या, थारे स्यामी रहवै है मेरी छोरी, किस तरह खिलखिलांदी रहा करदी। अर इब उसका मैंने देख्या ना जांदा, किस तरह मायूस रहो 24 घंटे। आपने लागे है कि हमने कोई कमी छोड़ रखी होगी मधु खातर? थारा कहना तो के हो है? Our new बताओ, थम तो थारा फर्ज निभा सको हो, एक धणी का भी किमे फर्ज होंदा होगा। के कहवां, हम तो बोलण जोगे छोड़ा ना राखी छोरा ने। अरे की आखड़ी सुनी, तने हमारा मुंह माथा क्यों ना फूक्या? तो माँ, पहले मन्ने भी ना बेरा था, ब्याह पाछे जाण पाटी थी मन्ने भी, फिर के कहती मैं? देखो जी, थारे कहण तै यो मौका देऊँ हूँ, आगे जै शिकायत आगी ना, तो मैं अपनी छोरी ने आड़े 1 मिनट भी नहीं छोड़ूंगी, अपने साथ ले जाऊंगी। नू ना देखी जा मेरे पै वा। आप बेचिंता रहो, हम जीवन लाग रहे ना इब्बे, दोनों बड़का जिंदगी नू खराब ना होने द्यां, समझावांगे दोनों ने बिठा के। ठीक सै बेटा, वो तो तावला बेरा पाट जाएगा। चाय बना ल्याऊं काकी मैं? ना बेटा, बस चाय उसे दिन पीऊंगी जिस दिन मेरी बेटी ने खुश देख लूंगी इस घर में। तो चाय की घूंट। राम जी, ना बस। सोनू, देख, मन्ने इतना तो बेरा पट गया, तू मेरा कदे ना हो सकता। मैं मानू हूँ, इनने तेरे साथ गलत करया है और तू भुगतण भी लाग रहा है, पर तेरे साथ साथ मैं भी तो भुगतू हूँ। पर मैं ना चाहती अपना दोनों की वजह तै अपने परिवार दुखी होवें, क्योंकि उनने परेशान ना देख सकती मैं। मधु, मैं मानू तू बहुत अच्छी लड़की है, तेरे में सारी समझ है, फिर गलत मैं भी कोनी, मेरी भी कुछ मजबूरी है। दिल एक बार लाग्या करे किसे गेल्या, दोबारा किस तरियां लाऊं? तन्ने दोबारा दिल लाण की कोई जरूरत ना है, क्योंकि तू जिस तै भी प्यार करे है, वो तन्ने मिल जाएगा। उस खातर मन्ने तेरी आंख्यां में सच्चाई देखी है, अर मैं तेरे सुख का कारण नहीं बन सकती, तो दुख का भी ना बनूं। मैं खुद तेरी जिंदगी तै चली जाऊंगी। एक जीवन साथी ना सही, पर एक दोस्त होण का फर्ज तो निभा ही सकूं हूँ। मधु, सच्ची कहूँ, मैं और किसे का गुनहगार कोनी, बस तेरा तेरा हूँ। हो सके तो मन्ने माफ कर दिए। मन्ने न्यू ना बेरा था तू मेरे खातर यो सब कर देगी। तन्ने दोस्त कही है, तो एक दोस्त के रूप में मैं तन्ने हर जगह खड़ा मिलूंगा। बस या चाहे मेरी गलती लगा ले, चाहे किसे और की, तेरा यो एहसान मैं कदे ना भूलूं। तो वो पूछ तो सके इस मलंग ने, के दिख रहा है? आज ती अपने खानदान में किसी ने तलाक कोन लिया, उल्टी रीत काढ़े है। जाकर लुगाई छोड़ के न यो खुद इसका के ध्यान मारी माणस, यो पहली बार तलाक देंदा देख्या मन्ने। कितना समझाऊं, कितना कहूं इसने, बराबर का हो रहा सै। Our new कह रहा बेटा, किसे का बुरा आ जाए, किसे का बुरा जाम जा, यो बुरा जाम रहा हमारे। मैं तो न्यू कहूँ लठ ठा ले जिब बात बनेगी। तो बाबू, गलती तो अपनी ही है, हमने ही पूछनी चाहिए थी। हाँ, सारी गलती म्हारी ए सै, म्हारा कोई हक कोन्या के उसके ऊपर, अक हम जो फैसला लेवां वो माने? मधु, चुप हो जा बेटी, यो सारा करया धरया म्हारा ए सै, हमने जिंदगी खराब कर दी तेरी अपने बेटे के लालच में। अरे, के करण लाग रहा तू यो? अपना नाश करण लाग रहा माँ यो, गलीज आदमी, बेहुदा। अरे कम तै कम बाबू की अर किन्नू की इतनी पुरानी यारी थी, उसे की लिहाज राख ले। लोग थूकेंगे, यारी नाम पर तो विश्वास उठ जाएगा। तो यारी का इतना ए वो था तने, तो ब्याह होण तै पहले बूझा मेरे तै, बड्डा था तू, तेरा कोई फर्ज कोनी बना था। यारी बाबू की थी, बाबू तै निभाई जा, मैं के था उसमें? मैं कोई प्यादा हूँ के इनका, अक जड़ै इनका जी करेगा उड़ै चला देंगे? फिर इसकी क्या गलती? कोई जरूरत ना बेटा साइन करने की। अरे, तेरी आंख्यां में शर्म सै थोड़ी बहुत? या बेचारी कड़ै जागी अर के कमी है इसमें? अरे, अरे, कम तै कम न्यू ए सोच ले, बिना बाप की बेटी है। मन्ने ज्ञान ना दे माँ। अरे, इसकी जगह तेरी भाण गेले कोई न्यू करे, फिर कड़ै बड़ै तू? हाँ, समझण की कोशिश कर, जबरदस्ती कोई भी रिश्ता ना जोड़या जाया करे। ना मधु, साइन ना करिए बेटी। बेटा, जरूरी कोन्या कोई आदमी किसे राह पर चाल रहा हो और उसने मंजिल मिल जा। मंजिल बेरा के हो है? संतुष्टि। जिस दिन वा संतुष्टि तेरे मन में आ जाएगी ना, उस दिन वा मंजिल तेरी अपने आप हो जाएगी। यो जो कुछ करण लाग रहा है, बहुत गलत करण लाग रहा है तू। एक बार फिर सोच ले भाई, किसी ने बर्बाद करके खुद आबाद होने की ना सोचे, पछतावेगा एक दिन सोनू। और जिस चिड़िया सपने ले ना तू, तने छोड़ के जिस दिन उड़ेगी ना, तेरे मुंह पर बीट करके जागी। अर जुकर आज या मधु रोण लाग रही है ना, तने रोण ने भी जगह नहीं पाओगे रे सोनू। यो मेरा एकला का फैसला कोनी, हमने दोनों ने अपनी सहमति ते लिया है। इसकी तो सहमति कोनी, तू सै नालायक है, तन्ने शर्म कोनी आंदी? मेरी है। उजाड़ दे इस ढूंढ ने, हांड लिए रांडा मलंग। मैं तो बेटा मेरे घर भीतर भी ना बड़न दूं तने, जै बहू चली गई तो। ए, मेरा आड़े तै चले जाणा ही ठीक रहेगा सब खातर। ना, हम कोन जाण देवां तने। सोनू मेरे साथ ना रहना चाहता, समझण की कोशिश क्यां तै ना करते तुम? हम समझावांगे उसने। समझाया उसती जाया करे माँ, जो समझणा चाहता हो। पर उसने तो कह दी ना साफ साफ, किसी और ते प्यार करे, वो मेरे ते ना करता, पर मैं उससे प्यार करूँ हूँ, उसकी खुशी खातर चली जाऊंगी मैं। मधु, एक बार फिर सोच ले तू, के करण लाग रही सै? सोच रखी है। मधु, बेटी म्हारी लाज राख ले। मधु। मधु। ए मधु। क्यूकर रोकते माँ, अर के कह के रोकते? उजाड़ लिया खानाबदोश नै ढूंढ, इब रचा लेगा परथे। मधु, मान जा बेटी, म्हारी इज्जत राख दे। माँ, सोनू खुश कोनी मेरे साथ। ना रहण दे उसनै खुश तेरे गेला। तू तेरे माँ बाप गेला कोनी रह सकदी के? क्यों उसनै आजादी देण लाग रही है? तू के सोचै, तेरे जाए पीछे वो घर बसा लेगा? उसका घर कोनी बसा बेटी, उजड़ गया ये ढूंढ तो। मधु, ए मधु। आज मैं बहुत खुश हूँ। जो आपां नै चाहिए थी ना, वो ही हो गया। खुश तो मैं भी हूँ, जो तू उसनै छोड़ आया, तलाक दे आया। नहीं तो मन्नै तो कुछ और ही सोच राखी थी। के सोच राखी थी? तन्नै बेरा है, तेरे बिना एक मिनट भी कोनी रह्या मैं घर नै। इस बात का तो मन्नै भी बेरा है। तन्नै ब्याह जरूर उस तै करया, पर रजनी तेरे दिल दिमाग तै नहीं लिकड़ी। पर मन्नै या सोच राखी थी, जै तलाक तू नहीं देवै तो मन्नै हटाण का पूरा फैसला कर लिया था अपणे बीच में तै उसनै। पागल है के? तन्नै तो विश्वास ए कोनी मेरे पै। इतना बड़ा फैसला क्यां खातर ले दी? तो और के कर दी? मजबूर तू था, मैं कोनी थी। तू के सोचै है, मैं मेरी जिंदगी की बर्बादी का जश्न मनाऊं? एक औरत चाहवै नै तो के बेरा के तै के कर दे। जिस इंसान नै उसकी कदे कदर नहीं करी, कदे प्यार नहीं करया, कदे पत्नी रूप में स्वीकार नहीं करी, वा तन्नै खुश करण खातर तलाक देगी अर अपणी जिंदगी बर्बाद करेगी? मैं नहीं मान सकती। पक्का कुछ ना कुछ साजिश है इसमें इसकी। अरे कुछ भी हो यार, तलाक हो गया ना इब अपणा? हो गया, अर मन्नै बहुत कुछ सह लिया। इब बोलबाला, ब्याह कर ले, मंडप सजवा ले। और तन्नै के लाग्गै है, मन्नै क्यां खातर करया है तलाक? हैं? या ए कहण आया हूँ, तैयारी कर लिए, घर नै बात करूंगा इब, घर क्यां तै मिलवाऊंगा। बात नहीं करनी, मनानी है। इब की बार कोई बहाना नहीं सुनूंगी मैं। तो इब के करेंगे वे? इब तो जो मैं करूंगा उसमें चालना पड़ेगा उननै। ठीक सै, सोच लिए। देख ले बेटा, इब भी हाथ में तै कुछ ना लिकड़्या है। मधु कितनी संस्कारी छोरी है, अर ना उसमें किमे कमी। मैं मानू हूँ, हमेशा अपने फैसले तेरे ऊपर थोपे हमने, पर बेटा, वे फैसले गलत तो ना थे ना। जिंदगी का एक फैसला तू अपने आप लेण लाग रह्या है, अर बेटा, जब काल नै गलत लिकड़्या ना, फिर तू एकला ही रह जाएगा। ध्यान राखिए इस चीज की। बाबू, मैं थारी बात समझू हूँ। मैं न्यू थोड़ी ना कहूँ मधु गलत है, मधु बहुत अच्छी है। रजनी भी गलत कोनी। हमने बहुत सा टाइम साथ में बिताया है अर मैं उसनै अच्छी तरियां जाणू हूँ। वा अपणा घर नै उस्से ढाळ राखेगी जिस ढाळ थम राखणा चाहो थे। बेटा, हम तो एक ए बात कहना चाहवां हां, तेरी खुशी में म्हारी खुशी है। यो फैसला सोच समझ के लिए, तेरे माँ बाप नहीं है गेल्ला इब तेरै। माँ, सारी चीज सही हो जाएंगी। थम एक बार मन तै अपणा कर देखो रजनी नै। मैं तो एक नै अपणा के ल्याई थी बेटा, वा म्हारी चालण कोन दी तन्नै। इब तेरी मर्जी है। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना, कर दूंगी तुझे पागल, चाहूंगी सनम इतना। शादी का कार्ड है। दोस्त खातर इतनी बड़ी कुर्बानी दे दी, तो दोस्त की खुशी में शामिल होणा भी तो जरूरी है। अर आइए जरूर मधु। टूटे जो रिश्ता जुड़े एक बार, मर भी गई तो मैं तुझे करती रहूंगी प्यार, करती रहूंगी प्यार। मधु, तू न्यू मत सोचिए अक हम तन्नै दुख देणा चाहवां हां। अर मैं समझूं हूँ तेरे पे के बीतेगी। अर तन्नै अच्छा लाग्गै तो आ जाइए, मेरे मन नै तसल्ली हो जाएगी अक तू मेरी खुशी में ही खुश सै अर मेरे तै रूस कोनी रही। किसी बात करे सोनू, या क्यों नाराज होगी? इसने तो इतना बड़ा त्याग दिया है, दो टूटे दिल मिलवाए हैं। अर मेरी बात सुन, मन्नै या दुल्हन के जोड़े में भी तैयार करेगी, करेगी ना मधु? तू पागल हो रही के रजनी? तैयार और किते हो लिए, मधु क्या लगे करेगी? जो दोस्ती का रंग हो है, वो दूसरी पार्लर आली थोड़ी तैयार कर सके हैं। बेटा, इब भी सोच ले, पूरी जिंदगी पड़ी है तेरी। अर सोनू का के है, वो तो दूसरा ब्याह कर लेगा, अपनी जिंदगी में खुश रहोगा। तो कोई बात ना माँ, मेरी खुशी उसे में है जिसमें सोनू की खुशी है, क्योंकि मैं उसने दुखी ना देख सकती कदे भी। किसी बात करे मधु, जिंदगी न्यू ना कट्या करे लाडो। कट जाएगी माँ, उसकी याद है मेरे धोरै बहुत सारी, उन्हें के सहारे जिंदगी काट ल्यूंगी अपनी। अर सोनू के ब्याह में तो मैं जाऊंगी। किसी बावली बात करण लाग रही है तू? तेरी आंख्यां आगे तेरे पति ने किसी और का पति बनते देख लेगी के तू? माँ, मन्ने तो वो मेरा पति मान्या था, पर उसने तो मैं कदे पत्नी की नजर तै ना देखी। तो ठीक है ना, जिसमें सोनू खुश उसमें मैं खुश, चली जांगी, के जा है। मैं ना जाण दूं तन्ने, मैं तन्ने दुखी ना देख सकूं। तन्ने बेरा है, मैं तन्ने देख देख जीऊं हूँ। चिंता ना करे माँ, कुछ कोनी होवे। जिसकी जिंदगी में जो लिख राख्या है ना, भगवान वो ही करया करे। हाँ जी, फेरा खातर खड़े हो जाओ जी। लड़की ने आगे करो भाई अब। फेरे संपन्न होए भाई, ये लो मंगलसूत्र पहराओ भाई। रुक जा, या शादी कोनी हो सकै। क्यों कोनी हो सकदी शादी? इसका तलाक मंजूर कोनी करया कोर्ट ने, साइन कोनी कर राखे ना फाइल पे। फिर इसमें के बात होगी, इब कर देगा साइन। दो। ले सोनू, साइन कर। बेटा, शायद भगवान भी न्यूए चाहवै है अक मधु गैल तेरा रिश्ता ना टूटे। सोच ले एक बार और। हाँ बेटा, जब पहले कुछ ना बिगड़ रहा था ना, तो इब भी कुछ ना बिगड़ रहा। घर बहुत बसवाए भाई, फिर किसे का उजड़वा के घर नहीं बसवाया। सोनू, कर साइन। साइन कर। मन्ने बेरा तू साइन नहीं कर सकदा, तू चाहे कुछ भी कर ले, लेकिन मधु आज भी तेरी जिंदगी में है। बदकिस्मत तो मैं हूँ, हार तो आज मेरी हुई है। मेरी किस्मत में किसे का प्यार कोनी, अर तेरी किस्मत में है सोनू। जाके मधु ने अपना ले। मंगां रब तो दुआवां, खुश वसे तू, आवे दुख ना कोई, हर वेले हसे तू। कायनात तेरे कदमां च धरां मैं, तेरे हुंदियां तां किसे तो ना हारां मैं। तू मैथों कदे दूर होई ना, दूर होई ना, जान तेरे विच जांदी ए। तेरे तो सोहणा होर कोई ना जी, मैनू कसम कुरान दी। तेरे तो सोहणा होर कोई ना जी, मैनू कसम कुरान दी। नू छोड़ के जागी के? माफ कर दे यार। मन्ने कोनी छोड़े आप, छोड़ के तो थम गए थे मन्ने। तू मन्ने रोक लेंदी यार। किस हक तै? सारे हक ए खत्म कर दिए थे। तलाक के कागज नू मेरी आंख्यां आगे धर दिए थे। के बच गया था फिर अपने बीच में? कुछ भी तो ना। और जबरदस्ती किसे रिश्ते में ना रहा जाया करे। मानूं हूं, मन्ने तेरे तो बहुत बड़ा दुख दिया है। मैं रिश्ता ए ना समझ पाया। बस अपनी पहली बातां में बहक्या रह गया। उसका साथ शुरू तो जरूर था, पर मैं झूठा क्यूकर हो जांदा। कुछ वादे थे जिन्हें मैं तोड़ ना सक्या। पर तेरे गेल्या जो दोस्ती थी ना, मैं उसके पीछे छिपे प्यार ने कोन्या समझ पाया। मानूं हूं, मैं कुछ पल खातर तेरे ते दूर हो गया था, पर इब तो तेरे आगे ही खड़्या हूं। इब मर जाऊंगा मधु, पर तेरा साथ ना छोड़ूं। तेरे ते प्यार का एहसास तो मन्ने जद होया, जद आपां एक दूसरे ते दूर होए। मैं तलाक के कागज मैं ल्याया जरूर था, पर भगवान ने मंजूर ए कोन्या था आपां एक दूसरे ते दूर होवां। जद तो मेरे पे साइन ना होए। अर ऊं भी, जब अपने बीच में यो सब ना होंदा, तो शायद मैं अपना प्यार ने पहचान ए ना पांदा। मेरी बात कान खोल के सुन लिए, अगर ये आंख मेरे सिवा किसी और कानी चली गई ना, तो इन्हें फोड़ दूंगी। सारी उम्र आंधा बन के रहेगा मेरी गेल। इन्हें तो इब्बे फोड़ दे। तेरे ती देखण खातर मन्ने इन आंखां की जरूरत कोनी। जे ना भी रहेंगी ना, तो भी तेरा चेहरा मेरे स्यामी ही रहेगा। जब तक सांसें चलेंगी, तुझको चाहूंगा यार, मर भी गया तो भी तुझे।